नाज़रीन, थाणे बुलाखान ऐं भरपासन वारनि इलाइक़नि में सक़ाफ़ती रंग झरकी पिया आहिनि। कोहिस्तान में अदबी कचहरी कोठाई वई। तफ़सील ॿुधाए रहियो आहे शहबाज़ उमराणी। थाणे बुलाखान में सिंधी अदबी शाख थाणो बुलाखान हेठि कोहिस्तान जी तरफ़ां इल्मु पिरायो सिंध संवारियो जे उनवान हेठि कोहिस्तानी अदबी कचहरी मुनक़द कई वई, जंहिंमें कोहिस्तान जे शाइरनि लेखकनि अदीबनि समेत मुख़्तलिफ़ मकतब फ़िक्र जे माण्हुनि वॾे अंग में शिरकत कई। कोहिस्तानी कचहरीअ में शाइरनि लेखकनि अदीबनि पंहिंजे लिखणनि ज़रिए सिंध अमर खे भेटा पेश कई ऐं वचन वरजायो त हू इल्मु पिरायो सिंध संवारियो जे उनवान हेठि 5 डिसंबर ते एकता जो ॾींहुं भरपूर जोश ऐं जज़्बे सां मल्हाईंदा। अदबी संगत कोहिस्तान शाख पारां हिकु अदबी कचहरी मुनक़द कई वई आहे, जंहिंमें कोहिस्तान जा निहायत सुठा शाइर सुगुड़ शरीक थिया आहिनि, जिन पंहिंजी निकोर शाइरी पेश करे पंहिंजे सिंध अमल खे भेटा पेश कई आहे। सिंध धरतीअ जी छा ॻाल्हि कयां, जंहिंमें जन्नत जा सभु पार मिठा, हो दरवेशनि जी हीअ धरती आहे, दरवेशनि जी हीअ धरती आहे, थिए रहमत जी वसकार मिठा। सिंध धरतीअ जी छा ॻाल्हि कयां, जंहिंमें जन्नत जा सभु पार मिठा। जीअं त सॼी सिंध में एकता जे हवाले सां तकलीफ़ूं थी रहियूं आहिनि, हीअं ई अॼु बि थाणे बुलाखान में सिंध एकता जे हवाले सां तकलीफ़ थी रही आहे, जंहिंमें शाइर पंहिंजी शाइरी ॿुधाए पंहिंजे सिंधी हुअण जो सबूत पेश कंदा। ॿुधो अथमि इल्मु अज़ीम आहे, ॿुधी कयो मूं तस्लीम आहे, हाणे पढ़ाइजां साईं, इल्मु पढ़ाइजां साईं। जॾहिं तालीम जो ज़िक्र निकिरे थो त कुझु इदारनि में कुझु अहिड़ियूं अणवंदड़ ॻाल्हियूं थियनि थियूं, उन्हनि खे इंसाफ़ मिलणु घुरिजे। ऐं अर्ज़ु कंदो हलां त तालीमी इदारा ई उहे आहिनि। नाला रिंद खे बि इंसाफ़ मिलणु घुरिजे, नमता कुमारी खे बि इंसाफ़ मिलणु घुरिजे, नौशीन शाह खे बि मिलणु घुरिजे इंसाफ़। इन्हनि ॻाल्हियुनि खे बजू आणजनि, तॾहिं इल्मु पिराईंदा, अॻिते माण्हू वधंदा। अहिड़ियुनि ॻाल्हियुनि ते बिल्कुलु गवर्नमेंट सिंध खे बि ख़्यालु करणु घुरिजे। इल्मु पिरायो सिंध वारे असांजी प्रोग्राम थियनि पिया, वॾो बहितरीनु पैगाम आहे। त इन सिलसिले में थाणे बुलाखान में जेका हिते सिंधी अदब संघ तरफ़ां हिते थाणे बुलाखान शाखा आहे, उन मुशारो कयो आहे। त इन में इहो पैगाम आहे त असां हिन प्रोग्राम खे सम्झी करे इहो पैगाम झर जंग ॻोठनि ताईं माण्हुनि वस्तुनि ताईं पहुचाईंदासीं, त जीअं आम माण्हुनि में तइलीम असां सुजागी थिए ऐं माण्हू वधीक तइलीमी तरक़ीअ लाइ गॾिजी कमु कनि। शाइरनि अदीबनि ऐं मुख़्तलिफ़ मकतब फ़िक्र जे माण्हुनि जो ॻाल्हियूं ॿुधियूं। उन्हनि जो चवणो हो त 5 डिसंबर ते एकता जो ॾींहुं असां आवाज़ टीवी न्यूज़ सां गॾिजी मल्हाईंदासीं। हीअ ॾींहुं असांजी क़ौमी ईद जो ॾींहुं आहे। इन्हनि चयो त सिंध जेका हज़ार साल तारीख़ रखे थी, आवाज़ टीवी न्यूज़ हर साल वांगुरु हिन साल बि सक़ाफ़त जे ॾियारो मल्हाए करे सिंध जी जेका तारीख़ी सक़ाफ़त आहे, तारीख़ आहे, उनखे उजागर करे रही आहे। असांखे सलाम पेश कयूं था कैमरा टीम सां गॾु शहबाज़ उमराणी, आवाज़ टीवी न्यूज़ थाणो बुलाखान।